का है? पैक की काउंटिंग के बारे में सुप्रीम कोर्ट ने कुछ टिप्पणी की है अब तक तो फैसला नहीं किया है लेकिन अगर यह फैसला होता है तो देश की लोकतंत्र के लिए बहुत ही ऐतिहासिक फैसला होगा इलेक्टोरल बॉन्ड्स के बाद देश में एक माहौल बन गया है कि भ्रष्टाचार के माध्यम से कैसे चुनाव जीता जाता है भ्रष्टाचार के माध्यम से कैसे पैसा जमा किया जाता है और वो चुनाव में लाया जाता है वैसे ही इस देश की जनता का वोटर्स का लोकतंत्र में अगर निवणुक की जो एक सिस्टम है उसके ऊपर विश्वास नहीं होगा जो ईवीएम है तो उसे हम लोकतंत्र नहीं मानते अगर ये लोग नहीं जानते कि मैंने किसके ऊपर वोट दिया है और किसको वोट गया है जब बैलेट पेपर थे तो हम उसके ऊपर जो ठप्पा मारते थे सिक्का मारते थे, थे तो हमें दिखता था कि मैंने फलाना फलाना सिंबल के ऊपर मैंने हमने ये सिक्का मारा है लेकिन ईवीएम में अब तक का जो नतीजा सामने आया है या डेमोन्स्ट्रेशन जो लोगों ने दिखाया है और तो लोगों के मन में जो भ्रम है आप किसी को भी वोट दो जाएगा तो कमल को है बीजेपी भी के लोग तो प्रचार करते हैं आप किसी को भी वोट दो जाएगा तो कमल को है तो पूरे देश की जनता के मन में ए, एक एक भय है क्या हम चाहते हैं कि परिवर्तन करें लेकिन हम परिवर्तन करने के लिए जो वोट देंगे जिसको हमने बटन दबाया है उसको जाएगा इसीलिए वीवीपैट हमने तो कहा था कि बैलेट पेपर पर चुनाव करिए लेकिन इलेक्शन कमीशन मोदी शाह जी की भारतीय जनता पार्टी और सरकार सुनने को तैयार नहीं क्योंकि ईवीएम सेट है सबको मालूम है तो वीवीपैट का हमने एक पर्याय दिया था और ईवीएम के खिलाफ देश भर के वकीलों ने आंदोलन किया भाजपा फटका बरासा ईवीएम हटी दुर्घटना घटी हिम्मत तो दिखाई बीजेपी अगर लोकतंत्र है लोग नहीं चाहते पूरे विश्व से ईवीएम हट गई है पूरे विश्व से ना रशिया में है ना यूरोप में है ना अमेरिका में है ना अफ्रीका में है आखिरी देश था बांग्लादेश वहां से भी हट गई है। तो भारतीय जनता पार्टी को वीएम से इतना प्यार क्यों है ये बताइए तो क्योंकि कुछ गड़बड़ है घोटाला है और गोलमाल है तो, तो हम ये कहेंगे कि सुप्रीम कोर्ट अगर फैसला लेता है वीवीपैट के बारे में तो पूरा देश इस ऐतिहासिक फैसले का स्वागत करेगा पण सर सातत्याने सुप्रीम कोर्टाचे जे एक एक निर्णय येताना पाहायला मिळत ते सरकारच्या कुठेतरी टीका टिप्पणी सरकारवरती रोख धरून मला असं वाटतं की सरकारवर टीका टिप्पणीपेक्षा हे निर्णय निष्पक्ष आहे हे निर्णय लोकशाही वाचवण्यासाठी आहेत आणि हे निर्णय जनतेच्या आणि राष्ट्राच्या हिताचे आहेत आतापर्यंत गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांचं सरकार आहे त्या पक्षानं आणि त्यांच्या नेत्यांनी या देशात लोकशाही राहू नये या देशामध्ये दे अभिव्यक्ती स्वातंत्र्य राहू नये या देशातले जे चार प्रमुख स्तंभ आहेत मीडिया संसद न्यायालय प्रशासन हे खतम करण्यासाठीच पावलं टाकले मला असं वाटतं सर्वोच्च न्यायालयानं ना, या संदर्भात काही कठोर पावलं उचलून देश वाचवण्याचं ठरवलं असेल तर मला वाटतं की हा देश सर्वोच्च न्यायालयाकडे आशेने पाहतो प्रकाश अकोल्यामध्ये काँग्रेस दिला आहे डॉक्टर पाटील यांची उमेदवार आहे बरं मी काय सांगू शकतो त्याच्यावर वंचित सोबतची चर्चा आता बंद झाली असं समजायचं आम्ही चर्चा बंद केलेली नाही मला वाटतं वंचितच्या नेत्याने बंद केली आम्ही त्यांना पाच जागांचा प्रस्ताव शेवटी दिलेला आहे ते जरी म्हणत असले की आम्हाला तीनच जागांचा प्रस्ताव मिळाला तसं नाहीये प्रस्ताव पाच जागांचाच होता नंतर दोन जागा वाढवल्यात आम्ही अकोला आम्ही अकोला त्यांच्या त्या पाच जागांच्या प्रस्तावात अकोला सुद्धा आहे रामटेक होतं ही आमची शिवसेनेची सिटिंग जागा आहे रामटेक होतं धुळे होतं त्यांना मुंबईतली एक जागा आम्ही देण्याच्या विचारात होतो सगळे मिळून मुंबईतली आणि पाचवी जागा सुद्धा आम्ही काढून ठेवली हो त्यांच्यासाठी मला असं वाटतं की जागेचा जो प्रस्ताव आहे जागांचा जो प्रस्ताव आहे तो आमच्याकडून त्यांना गेला चर्चा आमच्याकडून अजिबात थांबलेली नाही त्यांच्याशी संवाद साधण्याला इच्छुका प्रकाश आंबेडकर यांची नाही नाही माननीय प्रकाश आंबेडकर यांनीही सर्वत्र उमेदवार दिले आहेत ना निवडणुका लढायच्या नाहीत का वंचित चर्चा करत नाही म्हणून देशात निवडणुका आम्ही लढायच्या नाहीत का चर्चा हो सकते ना अकोला पली चर्चा होता था। 48 था। तो है अट्ठे मतदार संघ है आप प्रकाश आंबेडकर जी के पूछे हम कैसे हम कैसे बता सकते हैं हमने तो बहुत कोशिश की कि देश के संविधान की रक्षा के लिए लोकतंत्र के रक्षा के लिए जनता और देश हित के लिए हमको एक साथ आना चाहिए जो वंचित समाज है जो पीडित समाज है उनको उनका हक मिलना चाहिए यह हमारी भूमिका रही और वजह उशी वजे आजही त्यांच्याशी संवाद साधण्याला जर उमेदवार प्रकाश आंबेडकर यांची नाही नाही माननीय प्रकाश आंबेडकर यांनीही सर्वत्र उमेदवार दिले आहेत ना निवडणुका लढायच्या नाहीत का वंचित चर्चा करत नाही म्हणून देशात निवडणुका आम्ही लढायच्या नाहीत का थांबलं चर्चा हो सकते ना अकोला पली कड़े चर्चा होता अट्ठे चालीस मतदान संघ है आप प्रकाश आंबेडकर जी के पूछे हम क्रेसे, हम कैसे बता सकते हैं हमने तो बहुत कोशिश की कि देश की संविधान की रक्षा के लिए लोकतंत्र के रक्षा के लिए जनता और देश हित के लिए हमको एक साथ आना चाहिए जो वंचित समाज है जो तो पीड़ित समाज है उनको उनका हक मिलना चाहिए यह हमारी भूमिका रही और उसी वजह से हमने उनके साथ चर्चा भी की है और हमारे मन में कोई खोट नहीं आया एकदम पारदर्शक तरीके से हमने बात की है हमने उनको पाँच सीटों का प्रस्ताव दिया जिसमें अकोला भी था रामटेक भी थी जो हमारी सिटिंग सीट है और भी कुछ अच्छी सीटें हमने उनको देने की कोशिश की है तो अगर बातचीत नहीं हुई है तो उसका मतलब ये नहीं कि बातचीत पूरी तरह से रुक गई नाराज आहेत मला माहिती असतील कोण आहेत आमच्या शिवसेनेचे निवडून कोणी दिलं त्यांना आम्ही दिलं निवडून कोणत्याही गद्दारासाठी दरवाजे उघडे नाही दरवाजा ठोका दारात बसा छाती गद्दारांना दरवाजे उघडे नाहीत जर आम्ही भविष्यात गद्दारांसाठी दरवाजे उघडे ठेवले तर मला असं वाटतं जे निष्ठावान स्वाभिमानी प्रामाणिक जनता आणि शिवसैनिक उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सगळे एकत्र झालो आहोत हा त्या जनतेचा आणि त्या स्वाभिमानाचा अपमान ठेवतो शिंदेच्या कट होताना पाहायला मिळतात शिंदेचाही पत्ता कट होतो फडणवीसांच्या भेटीला योग्यतेनुसार लोक जात असतात शेवटी पॉवर सेंटर कुठे आहे कोण निर्णय घेऊ शकत तिकडेच जातात लोक लोक कळसूत्री बावल्यांकडे जात नाहीत किंवा बोलक्या बावलांकडे जात नाहीत जो सूत्र बावलिया हलवत होता है नहीं थी, क्या मुंबई में मुंबई में महाराष्ट्र में देश में कभी पहले हिंदुत्व की ध्वजा नहीं लहराई थी हम दसरा में जो रैली होती है वो क्या होता है शिवसेना क्या करती है फिर इतनी बड़ी-बड़ी हम रैली निकालते हैं हिंदुत्व तो के नाम पर हम करते हैं ना सब लोग हम भी करते हैं अब चुनाव है चुनाव के माध्यम चुनाव के लिए सब चल रहा है तो चलने दो उमेश पाटील आपल्या पक्षामध्ये येणारची चर्चा आहे मला माहित नाही नाराज आहेत मला माहित भारतीय जनता पक्ष जो सीएम आहे तो उमेश पाटील पत्नी माझ्याकडे माहिती नाही पण त्याने भेटण्यासाठी इच्छा व्यक्त केली एवढंच मी सर महाराष्ट्रामध्ये शिंदेच्या शिवसेनेला भाजपने वेटीच धरलेला आहे बारा जागांसाठी असं तर दोनशे अठ्या जागेसाठी काय होणार त्यांच्या जे मंत्री आहेत माजी मंत्री नवले यांनी उपस्थित असं तें आहे की त्यांचं त्याने पहावं आम्हाला कशाला प्रश्न विचारताय तुम्ही गुलामी पत्करलेली गुलामाला लाथात बसतात कमरे किंवा फेकलेला तुकड्यावरच जगावं लागतं अरुणाचल प्रदेश में के, के देखते हैं हम क्या देखेंगे प्रधानमंत्री ने देखना चाहिए देश के प्रधानमंत्री है अब चाहिए कार्यवाहक प्रधानमंत्री पूरे देश में घूमते है ना चुनाव में अब जाइए चाइना बॉर्डर पे देख लीजिए क्या हुआ है जाइए लद्दाख में जाइए मणिपुर में आक्रोश देखिए लोगों का क्या है लडाख में चाइना घुस गया है अरुणाचल में चाइना बॉर्डर पे खड़ी है हमारे गाँव का नाम बदल रहे हमारा हमारा नक्शा बदल रहे हैं और यहाँ प्रधानमंत्री जी चुनाव में भाषण देके घूम रहे हैं देश से ज्यादा राजनीति महत्वपूर्ण नहीं है ये किसी ने जाकर प्रधानमंत्री को बताना चाहिए चलिए थैंक यू आम आदमी पार्टी के जो सीनियर लीडर ये अतिशी उन्होंने ये चेम किया है उन्होंने उन्हें बीजेपी ज्वाइन करने के लिए कहा है अदरवाइज ईडी उनको अरेस्ट कर लेगी इसे इस तरीके से देखो एक ये अतिशय जी के लिए ऑफर नहीं होती है ये एक बड़ा पैकेज है इस देश में वो शिवसेना के लिए भी था एनसीपी के लिए भी था अशोक चौहान के लिए भी था हेमंत विश्व शर्मा के लिए भी था हाँ ये माधवराव शिंदे के बेटे के लिए भी था ये जतिन प्रसाद के लिए भी था ये सब के लिए ये ये तो एक ओवरऑल पैकेज है देश में चल रहा है आज का लेकिन एक चुनी हुई सरकार एक चुने हुए मुख्यमंत्री लोकप्रिय मुख्यमंत्री को आप देश तेज से जेल में डाला है और जो आप टेरराइज कर रहे हो तो आप कुछ भी कर सकते हो अतिशी को जो ऑफर आया है उसमें मुझे कोई आश्चर्य नहीं है लेकिन पच्चीस करोड़ का ऑफर है दस करोड़ का ऑफ़र है महाराष्ट्रामध्ये पचास पचा करोड विधायक बिघीसी ऑफर दिली होती जर नाही बीजेपीने कोणाला ऑफर नाही दिली या देशामध्ये बीजेपीने या देशामध्ये पॅकेजेस केलेलं आहे ना महाराष्ट्रात पन्नास कोटीला विकत घेतले ईडी सीबीआय ची दहशत निर्माण केली राष्ट्रवादी असेल शिवसेना असतील अशोक चव्हाण असतील आसाममध्ये हेमंत विश्व शर्मा असेल माधवराव शिंदे यांचे चिरंजीव ज्योतिरादित्य शिंदे असतील कोण नाही त्यांच्या दहशतीला बळी पडले सगळेच गेले अजित पवार गेले ना सत्तर हजार कोटी घेऊन त्याच्यामुळे अतिशय ना ऑफर आली यात मला आश्चर्य वाटावं असं काय नाही थँक्यू